ये माहित काई छेनी केला गोस महाराज। हा। पिंड छेनी, ब्रह्मांड छेनी, काई छेनी। पछ ये माईर काढन फेको कचाजी। सांभळो नी शिवराम महाराज। येर माईरो काढन फेको। पछ ये माई पिंड छेनी, ब्रह्मांड छेनी, काई छेनी, पछ ये माईर काढन काई फेकेच नेमका? हा। म तो केलागो बा, अभिमान छ, अहंकार छ, मोह छ, लालच छ। आणि ये माई प्रेम छ, वो प्रेमेर धागान पकडन चालो। अब वो कच ये माई काईच छेनी। आणि वो आजी केलागो, तुका म्हणे मी जिताशी मेलो, चौघाच्या खांदी गेलो। वा। चौघाला पुरून वापस आलो आणि माझा मीच देव झालो। पण तुकाराम महाराज हानू केरो। आणि महाराज कच येर माई काईच छेनी। म केरो छू येर माई जे श्वास छ, तमार 45 लाखेर हायवा ये रेती चलाय। हो। रेती खींचे। हा। ओन एक टायर मत रे दो, तमार 45 लाखेर हायवा चालिये काई? चाले नी। पण टायर लिया। हा। ओन टूपच छेनी। तरी हायवा जागे परी। 45 लाखेर हायवान काई किंमत छे? छेनी र। भेन जिमे तिमे ती टायर लिया, टूप बी लिया। हा। ओन 10 रुपया हवाच छेनी। 45 लाखेर हायवान किंमत छे काई? चालेच नी। चालेच नी। जू म को, येर माई हवा जे छ, हाई प्राणवायू छ। आणि प्राणवायू जर चलेगो, तो या हायवान काई किंमत छे? हा। विषय लागच हो वसे। वा। विषय काही के येती जमेनी। एक पुरी दी टकडा करन खा किदी कच, दी पुरी एकणाच खादो कच। दी पुरीन हानू चार टकडा करन खो कच, जन चार एकणाच वठाय कच। तमार माहिती एखादी सासू छो का यासी? हानू जमाई किदो कर। एन संत को, विषय विषयाचा परी पडू. वा, वा, वा। गोड परमार्थ लागे कडू. हा। कडू तो विषय गोडू या जीवाशी झाला. शाबास। जीवेर खाणो वेगळो छ। हो नी। परमात्मा आत्मा दोई जीव शिव छ। हा। आणि जीव शिव आणि दी पखेरू ये मनक्यान हरारेच। शाबास। आणि ओन पकडे सारू रामराव महाराज तपश्चर्या किदो, सेवा भाया तपश्चर्या किदो, जेता भाया तपश्चर्या किदो, बामणालाल तपश्चर्या किदो। लाभच हो, लाभच, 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 पण करेवाळो छ। वा। हम भाव चावच, भाव चावच, पण हमारो भाव कत पकवच? भाव बळे आकळे, एरवी न कळे, करतळी आवळे तैसा हरी. शाबास। तम जसो वाग्यो वसो देव छ। हाव नी। मन दी ठोका मारो कोई तो मन मारेन चाय कोनी आगे वाळे। हाव नी। वर वसोच देव लागे। वा, वा, वा। वसोच देव छ। हा। हा। कारण ई बाग छ, ई बाग सेवा भायारो छ, ई काय असे तसे को संतेरो छेनी बाग। हाय बाग रामराव बापूरो छ, ई काय असे तसे संतेरो छेनी, काय आसाराम बापूरो बाग छ काई। हाय संत रामराव बापूरो बाग छ ई। शाबास। हाय सेवा भायारो बाग छ ई। हा बा। ये बागेर माई गोरमाटी शिक्षण शिक्यो पोर पोरिया जन एक दन केसुला ने मोरिया के लागो। हा, सेवा भाया। सेवा भायार बोलच। हा। ये नाम पकडेन चाय कधीतरी। हो नी। कारण एक भजन कच मारो। वनमाळी बाग लगायो रे। सेवा भायार बाग छ बगिया। हा। बगीचा फुलेरो। वा। ए बगीर माई राम रमरोज करन सेवा भाया केरो। हा नी। सेवा भाया सवा हातेर पागडी माईच छ। हा बा। बाकी कती झुंडो कती लाबेवाळो कोनी सेवा भाया। लाबे नी, लाबे नी। ई मारी याडी केला गांगेर काळेर माई। काई? अध्यात्म छेनी कोतो तम। हा, हा। आणि अध्यात्म विना त्याचे व्यर्थ जीवन. हा, हा बा। अध्यात्म डोकरी कंती आयो। शाबास। काई की वो? काई रा? आजू खैरी। आजू खैरी मारे जे बाबले रे सोनिया से। छ काई? वेदेम छ? हाव छ। पुराणेम छ? गाथाम छ? छेनी रे। पुस्तकेम छ? छेनी। पुस्तकेम छेनी जको तमार माथेम छ। वा, मस्तकेम छ। मस्तकेम छ। वा। गाथाम छेनी जको तमार माथाम छ। माथाम वाते छी। वेदेम छेनी जको तमार भेदेम छ। शाबास। का की तू? हा। कुणसो पुस्तक वाची तू? कुणसो रे? आजू खवी। बाजू खवी। आजू खवी म्हणजे सूर्य नाड खवी। शाबास। बाजू खवी म्हणजे चंद्र नाड खवी। वा। कतेती आयो अध्यात्म? हाव नी। अध्यात्मच मालम छेनी। हा, हा। आणि कच येर माई काई छेनी। कुण जमे दिय? जत चालच वत चलालो। वा। हे चाले नी। हा। अन जमे दुनी। वा। जमे दुनी। हा। विषय पकडन भजन वेन चाय। शाबास। म सात, नीचे तो सात बताई, ऊपर तो सात लोक बताई, आहा। वहाँ में तुम कहाँ रही? शाबास। एरांग चाले रे नी विषय। हाव नी। एरांग विषय चाले वन भजन। वा, वा, वा। उभे को भजन। वा, वा। भजन करणे वंगळवाणी। नरका जाणे चुके ना। नरकेम जार हे तो भजन वसे करो। शाबास। हा? हा, वा। उ याडी की आजू खवी म्हणजे काई? देख नी। श्वास, श्वास। वा। श्वासेन पकडी उ याडी। हा। अन श्वासेर माई की आजू खवी, बाजू खवी। शाबास रे। मारे जे बाबलेरे सोनी असे आंगळेम। काई आंगळेम? ये आंगळेम। वा। श्वास कत पडरोच? ये आंगळेम। वा, वा, वा। कत पडरो श्वास? हा, ये आंगळेम। ये आंगळेम। हा, बरं। निरंजन माला घट घट में फिरत है दिन रात। नीचे जावे, ऊपर आवे। ऊपर जावे, नीचे आवे, नीचे। कारण एक मारी याडी गीतेम गाई। हा। हा। काई रे? देवरिया सोळे गुणीरो धरो भरो रे। पटेल पडिया छोरा देवरिया। हा। एकेरी सगुणीरो धरो भरो रे। वा, वा, वा। पटेल पडिया छोरा। देवरिया। 21 गुणीर धडो पडो। 21 गुणीर धडो पडो। कतेन पडी याचो। खोलो नी 18 पुराण। हा। चार वेद खोलो। हा। छो शास्त्र खोलो। ये वाते। ये वाते। लाभे नी हमेन। तमार कन छ। वा। एन भूलगे हम। हा रे। एन कचा अध्यात्म काईच छेनी। शाबास। पिंडेम काईच छेनी। हाव नी। ब्रह्मांडेम काईच छेनी। हा, हा। 21 गुणी धडो छ। वा। आधी रचना करस। मग बांधिला पाया। मग बांधिला पाया हो, मग बांधिला पाया, मग बांधिला पाया। वा। ई घर बठाय। हा, हा। पाया तर ऊंच बठाय। हा, सुरुवात किदी हो। पण ई घर बांधो। वा। आगडी कळस। वा। आधी रचना कळस। मग बांधिला पाया। मग बांधिला पाया। हा। एरो विचार करो। वा, वा, वा। घणो अनमोल देह छी। हाव नी। पुन्हा मळेवाळो छेनी। कोनी रे। ये घरेन उच्च बठा हेटेती। हाव। ये घरेन उच्चेती हेटला बांधतो। हा। आधी रचना कळस। मग बांधिला पाया। मग बांधिला पाया। आणि ये खांब हुबो किदो ये 21 मणका। हा। 21 मणका खांब हुबो किदो। शाबास। ये पर कळस नाको। हा। जेर बाद ईट लगायो। जरूर। जेर बाद चमड़ा लगायो। हा बा। जेर बाद प्लास्टर किदो रे बाळकिया ना। हा। हाई मळेवाळो कोनी रे बाळकिया ना। मळेनी, मळेनी, मळेनी। आरामेती जरा तारी बोलू, आपले तुटगी छे। तारी किडनी चले जाय। तू जरा आरामेती बोलनी। आजी की देवरिया। 21 गुणी धडो मंदोच। 21 गुणी धडो छ डोकरा। हव, हव। कतेन पडो चोर कोई वळखे? हा। केनी दिसाय? कोनी रे। केनी दिसाय? कोनी। ले जावालेन दिसाय? दिसागे तो पकड़े का कोनी? वा। वोने को संत, पिंड में रहता तो मरता नहीं कोई। शाबास। ब्रह्मांड में रहता तो पकड़ लेता कोई। शाबास रे। पकड़े कोई? हा, हा। वो श्वास जावालेन श्वासेन रोके नी। शाबास। परमाण परमाणेन बेसी जाय। जरूर। सद्रष्टांतेरो सिद्धांत वे जायचे। वा, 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 वा। लोकून भजन कर जायचे। हा। देवरिया 21 गुणीरो धडो पडोच। कतेन पडियचो। एक गदडीती तो कळे ताणी मणका 21 छ। हा। आणि एक एक मणकान चार चार छिद्र छ। वा। 21 चोक 84 लक्ष योनी। वा। 84 लक्ष योनी भोगून। वा। लक्ष जीव। हा? हा। देवरिया 21 गुणी धडो पडोच। कतेन पडियचो। आजी दी कतरी कतरा फुकरे छ। देख नी। दकाळू छु म। हा। दकाळे नाय छु म। म काई असो तसो हेई मन काई विषय आयनी करन छोडेवाळो छेनी म। हा, हा। मन जतरा जमच वतरा केवाळो छु म। वा। आंगेर करी मुकील डोकरी की। काई की? देवरिया आबू आबू कतरा तरी फुकरे। लोळा दिया रे लोळा। देवरिया धाकू धाकू कतरा तरी फुकरे। लोळा दिया रे लोळा। हा। वायर तोडोचो रे, तम तोडोचो वायर। तुटेनी वायर, कसं करतो? भरती करन देणं लागे माईकेवाळे। हा। हा? वा। हा, तुटे, तुटे। पिसा देता देवरिया। हा, हा। आबू धाबू कतरा दोई फुकरे छ। कतेन पडियचो। कतेन पडियचो। वा। कुणास आबू धाबू? हा। कुणास आबू धाबू? हा, हा। आबू धाबू कुणास? कनी? देवरिया। वा। आबू धाबू कतरा दोई फुकरे छ। कतेन पडियचो। आबू धाबू कुणास? युट्यूब तोडीस। अतरा गडबडीती तोडीस आंगेरो। हा। देवरिया आबू धाबू कतरा दोई फुकरे छ। देवरिया आबू धाबू कतरा दोई फुकरे छ। हा। अब भजन नाही बापू। अब भजन वच काही को। भजन काही वेनी, भजन काही बोलेर कोनी, विषयती विषय भजन बोलायचं। हाव नी, हाव नी। विषयती विषय। काय केनी वांदर केच? एवढे। काय केनी गधा केच? हा, हा। केनी पिसाळो कतरा केच? कोनी के? काहीच कोनी केर आपले। हा। विषय टू विषय भजन बोलायचं। बोलो बापू, बोलो। देवरिया आबू धाबू कतरा दोई फुकरेच। धाशेनही वाटचीच एवढी। एवढी धाशेन वाटची, तळावच चेर एवढी। एवढी? हा। एवढी? तमार तम काही बोलो, झिलकरीर भरोसे बोलोच मत। का? तमा पर पडी म्हणजे हम लाभाई नाही आत लोक। कथेन धाशिया, एरो मेळ छे, हम तरी धास जाय महाराज। पण ढोलकी वाळो करा, ढोलकी गुंडाळन धाशी। हा। सावळो विषय। हा। देवरिया आबू धाबू कतरा दोई फुकरे। हा। कथेन पडियचो। शाबास। जरा। नाही रा। हाय डोकरा। हा। पडो वेरो तो। का? जरा आबू धाबू दोई कतरी कतरा फुकरे। शाबास। कुणास? श्वास चालू येतो? येतो नी? हा। देवरिया आबू धाबू। ओम सोम। शाबास। देवरिया। हा, हा। आबू धाबू। वा। ओम सोम, ओम सोम, ओम सोम चालू येते। हा बा। जना ताणी कोई बोले कोनी रे म्हणा। शाबास रे। आणि एका चले गो। हा। लारेती बुमडी मारन काही फायदो रे। केर सर बाबू ये? हा, दिलीप राठोड, हमारो प्रेमी मित्र, हिंदू संत, 51 रुपया बहुमान, धन्यवाद। विठ्ठल भ्या चव्हाण, हिंदू समिती, 51 रुपया आणि सुरेश भ्या चव्हाण, राठोड, हिंदू समिती, 51 रुपया बहुमान, धन्यवाद। बेटी म्हणून समिती आशीर्वाद। चालू विषय। ई श्वास, आबू धाबू, सो, ओम सो, ओम सो, ओम सो। जन तुई गायो काका। हा। तूही गायो। हाव नी। तमही गाय। शाबास। लेंगीम गाय। काई रे? लेंगीम गाय, तमार लेंगी कत छ? हा। अंग अंग सिंधिया, लाल लाल लोधिया। वा, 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 वा। हा। काई निकळो? अंग सोमच। हा बोल। सॉरी, हा। अंग ओमच। वा। लार लार सोमच। शाबास। अंगांग सोभिया। हा, लार लार। ओम म्हणजे लोभिया आणि सोम म्हणजे सोभिया। शाबास। कुणसे गाथाम छो? संत आबो बर कर, 7 5 3। दशकांचा मेळा। एक तत्वी कळा। दावे हरी। 7 5। वा। 3 दशकाचा मेळा। एक तत्वी कळा दावे हरी। संत आबो बर कर। हा बोली। पण मार गोरमाटी 5000 वर्ष रांगले की बोल गोरे। कैक वर्ष रांगले। 7 5 भाई। संत को 7 5 3 दशकाचा मेळा, एक तत्वी कळा। दावे हरी। बस तू का को काका, 7 5 भाई री भेन सुरे सोभिया। भरम भरत रे लोक। भेन म्हणजे कुडी। वा, वा, वा। 7 म्हणजे सप्त धातू। शाबास। 5 म्हणजे पाच तत्व। हा, हा। जन तू केलागो 7 5 भाई री भेन सुरे सोभिया। भरम भरत रे। भरम भरत रे लोक। शाबास। चालू विषय प अरुण चव्हाण ढोलकीवाल्याने 51 रुपया दिए, धन्यवाद, धन्यवाद। शशिकला पवार, ये बापूर भोजाई, इंदूर समिती 51 रुपया, युवराज बबन राठोड पोतो, इंदूर समिती 21 रुपया, अंजनाबाई प्रेमदास राठोड, ये बापूर बोडी, इंदूर समिती 21 रुपया, प्रेमदास सवाईराम राठोड, ये बापूर बेटा, इंदूर समिती 21 रुपया, विशाल जाधव गंधारी पोतो जमाई, इंदूर समिती 21 रुपया, मनीषा विशाल जाधव गंधारी, इंदूर समिती, ये पोती समिती, 21 रुपया दे माया, धन्यवाद। कल्पना प्रल्हाद चव्हाण, ये बापूर पोती, इंदूर समिती सुद्धा 21 रुपया दे माया, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समझे आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। आंगेर कडीम डोकरी की डोकरा। हा। आंगेर कडीम डोकरी की। डोकरी की डोकरा। काई? काई की? काई रे? नदी नर्मदा पुरा सोभिया। नदी नर्मदा पूर छ रे सोभिया। कुकर जाया रे पार। कुकर जाया पार। वा। जन डोकरा डोकरीन को। हा, काई? पार गाम पारधीरो खेवटिया भला। पार गाम पारधीरो खेवटिया बलाई। वा। तोई लंगाई पार। हा। मारी माऊली। तोई लगावी पार। तोई लगावी। अंतकाळी लामा लाजाच्या मुखा। शाबास। अंतकाळी, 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 मरणाच्या वेळी। हा। मरणाच्या काळी, अंतकाळी नाम आले ज्याच्या मुखा। हा, हा। त्यासी नाही धोका, तुका म्हणे, तुका म्हणे। करतानी भजन को, करतानी भजन। मारो सेवा भाया भाग लागा। जुनी कळी, एक पुराणेरी भडा बेटी दात केळी। अरे भाई वा। काई कारणी जागो बाबा। काई फुलबाई बाबा। बगियारो वनमाळी, तारी माया छ निराळी। वा। आपणे ताणी ऋषी मुनी वातच कोनी कळी। शाबास। वेद पुराणी विषय बेसगी दात खिळी। हा, हा। काई गारोडी डंको बजायो रे। बगियाम राम रमायो। अब 1994 हम दोई शाळामा। इन मा। दोन सडू सडू। हा। खरो सासी खोट, युट्यूब वाच खोटोच काई? खरो। बाप तम दोन क्लासमेट छो काई? क्लासमेट छो। मस्त। पण क्लास। शिक्षकन, शिक्षकन, अब एक ही शाळामा जावा हम। हा। मार भेने कंड्रू मरी सोडेन शिके। बाप रे। हा। ई खोली, ई खोली करन रहो। की सोडेन? हा। मन सायकल जरा मेलो मारवा। एकी शाळाम दोन सोबत। कोण जरा? तार बाप? हा। हा। एकी शाळाम जावा हम। एकी शाळाम जावा दोय। एकी सायकलेप जावा। एके डब्बाम बाटी खावा दोय। एके डब्बाम बाटी खावा। एके डब्बाम दोय संडासेन सोबत जावा। हावनी का? दोस्त के जाते जीवन तो। एके डब्बाम। हा। पकडलं नी? हा। पण मग सोबत। शिकन शिकन वेगो डॉक्टर। ई हेगो डॉक्टर। ई रेगो लार। हा। कंपाऊंडर कोनी, लार रेगो। भजन महाराज हेगो। कारण एकलो र। हा। मार मानसिंग, मानसिंग डोकरा? हा, रामसिंग। रामसिंग डोकरा। हा। मार रामसिंग काका एकलोच र, भयानक जमीन कमावे तो। हो। आणि त्याला काय शाळा शिकेल बेटा तो? हो, हो। अब हम आठ भाई छा। वा। आठ भाई। कतरा भाई? आठ। भेने? भेने दी। हुग्गो महाराज। एक। हो नी रे, हुग्गो नी। केरो? तो करा। एक ही दे राजी। कसे? 11 हे जावळे ते। 11 कसे? क्रिकेट टीम घरे रखते यार। IPL रमे। आठ भाईंदी भेन के। आम डॉक्टर वेगो। हा। दवाखाना मांड दिनो। मांड दिनो दवा। म BMS सु। काई? BEMS। और लांग पण काई होस? Bachelor of Electropathy Medicine होस और लांग पण। केनी कोनी कळो। काई काई कळो। अबे Bachelor of Electropathy Medicine Surgeon। कळो काई शिवराम महाराज तो? काई कळो का बा? मनच कळो और वात काई केरो जो। अबे म केरो छु Bachelor of Electropathy Medicine Surgeon। केनीच काई कोनी कळो, मनच कळो और वात। काई कळे? वो केरोच माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिना। इंग्लिशेम केरो, इंग्लिशेम केरो, KYC करून घ्या। काई नाही, आप मळे कोनी कसं? हा, मग डॉक्टर वेगो। हा। मार रामसिंग काका बीमार पडो। हा। मार कन लायो प्रकाश महाराज। हा बनी। मार कन लायो। डॉक्टर आहे। अब लंगोटी यार दोस्त। हा। एके नाती की साडू। हा बनी। अब ओन वाटो डॉक्टर आपल्या नाती कसे पिसा लिये बा? मोठो कोण सुद्धा माहिती? अरे, अरे, धणी। आपण साडू साडू सोड रे तो। मोठो कोण से केरो? काय करत होतो ना? मग मोठो छु। तू मोठो छे। हा। ऊच केरो। मा साडी लागत वरचणी। हे? हा। वा, मस्त, चालेल। हा। अब डोकरा बीमार पडो। हा। मार कन लायो। हा। मस्त ट्रीटमेंट कर नाको। हा। सलाईन लगा दिनो। वा। ब्लड टेस्ट कर नाको। बिल किदो मग। कतरा किदो बिल? 1800 रुपया कतरा किदो? 1800 रुपया म्हणजे कोणसो सलाईन दिन तो बापू काळे? हा, मी तो मन बोलायचं नाही। ऊच केरो तू नी 1800 रुपया बिल। 1800 रुपया बिल किदो। हा। माग मग बिल। धनी रे बिल। हा। अरे वेडो छी। ए हुड। एकी सायकल जामेले। एके डबाम बाटी खामेले। एकी शाळाम शिकमेले। मारकंती पिसा मांगेची। मारकंती पिसा मांगेची। ए। उका मार बाप काय? अन तार बाप काय? छोड देणो पडत। छोड देणो। दोस्तनी 1800 छोड दिनो। 5-6 महिना मार काकी बीमार पडी। हाजी। आवडा आवडा गाले रे मार काकी। हा। सुजन भोत वेरी। हा नी। काई करू, काई करू? ब्लड टेस्ट कर नाको। हा। सलाईन लगा दिनो। वा। 2500 रुपया बिल किदो। मग धनी पिसा। कतरा तो नाड मिठाई ती को। 2500 बिल। मग पिसा धनी रे। हा। अबे वेंडो छी। ए। एकी शाळाम शिकमेले। एके डबाम बाटी खामेले। एकी सायकल जामेले। मारकंती पिसा मांगे। अबे मारी याडी काई? तारी याडी काई? छोड दिनो। ओ, 2500 छोड दिनो। छोड दिनो। हा। अब करणो 5-6 महिनानी यार तांडरी बीमार पडी। साळी। मार साळी बीमार पडी। हा। मार कन लाय दवाखाने। हो नी। मग आप निकळच रे निकळच। हा। 1800 बी न 2500 बी। लारे 1800 निकळच मग। हा। 2500 बी निकळच। वा। हम डॉक्टर छु। हो नी। अब डॉक्टर हातम कलम, टेबलेट चाडबो। धोळो कागद काळो करेरो। बस, ओन काई। हाव नी। 5000 का बिल किदो। बापरे। सर। मांगो ही कोनी। हा। कड, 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 500 री नोटे मोजन दिनो। 5000। मग नी रे। हा, हा। मन शिकायची। काई वेलो? तार बाप बीमार पडत जन मन केची, तार बाप काई, मार बाप काई? तार याडी बीमार पडत जन मन केची, तार याडी काई, मार याडी काई? हा, हा। आणि अब का कोनी को तू तार दादी काई, मार दादी काई? हा। हा। वा। खरं? काई? प्रेमेरो धागा जबर छ। शाबास। प्रेमेर धागा कते ती कत खिंचन लाय। हा। ई केतु आहे नी, केतु। आई बनमाळी भागाला। अब 5000 दे दिनो। हा। अब येन वाटो, येर सरीको धंदो मानू लागच। हा, चालू विषय पर शिवाजी आडे, रेवाळ कवडा, इंदूर सामुती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। अब ई काई किदो? काई रे? रेलेम बेसगो। हा बा। अब येर सरीको डॉक्टर मई बनू गेला। शाबास। अब देखा देख किया जो। घटे काया बडेरो। घटे काया? बडेरो। बडेरो। अब ई ऊंचेर सीटे बेटेरो। हा। अन दोई जणा हेटेर सीटे बेटे वेले दुसर। वा। अन वो दोई जणा जारे, जारे, जारे। हा। अन वो माय नवलेरी काई कच? काई रे? याडी मरगी ए, केला वो मारो माथोच घणो दुखरो। धणी वठायो न मातेन चुम लिदो। मातो थामगो। मातो थामगो। हा। ई ऊंचेती देखो। हाव। अरे बाप रे, डॉक्टर केला। हाव। ऊंचे वाळो देखरो। हाव नी, हाव नी। ऊंचे वाळो देख। देखरो। वा। आणि ये दोई जणा एसटीम जारे। वा। आणि ऊंचे वाळो देखरो। आणि वन वेरी मुळव्या। हाव नी। आंगेसी गे। हा, हा। जणी बुमडी मारी। हा। याडी मरगी, मारो पेट जल्लेच गो केला। हा। ई उठो। हा। अन मार साळी पेटेन चुम लिदो। पेट रेगो। पेट रेगो। वा। ऊंचेरो केलागो। काई? अरे बाप रे, घणे दनेती बेजार वेरो छू केलागो। हा। खूपच दनेती बेजार वेरो छू केलागो। हा। तांडरो निस्ता, तांडरीर माथो दुखो तो चुम लिदो तो माथो बसारोच केलागो। वा। तांडरीर पेट दुखो तो तांडरीर पेट चुम लिदो तो पेट थाम जारोच केलागो। हा। अब ऊंचे वाळेर मुळव्या चट चट करे। ऊंचे वाळे मुळव्या चट चट करी। हा। अब वो डॉक्टर देख देख कर बेजार साहब। वा। वो देख लिदो भटकेसी सीटेर हेट पडो। हाव नी। बाप रे, तू कते रोच केला? म केला होलगिऱ्या रो छू। हा। अरे बाप रे, मन आतरी बीमारी सतारीच केला गो। शाबास। घणे डॉक्टर फरफरन फरफरन बेजार वेगो छू केला गो म। पण बीमारी थांबरी कोनी हात्या केला गो। हा। अब येन वाटो। हा। साधारण बीमारी नी बा। वा। मार बीमारी बसारीच काई केला गो तू? हा। कतराई पिसा ला हात्या। वा। पण बीमारी बसा केला गो। हा। लेगो। पण ई पुछरो तार बीमारी काई छ? तार बीमारी नाम नेमका काई छ? हा। ऊंचे वाळो केला गो, मन मुळव्याध गळ सतारीच। वा। मुळव्याध चाटीती वेनी रे, मुळव्याधेम इंजेक्शन देऊ लागत। मुळव्याधेम इंजेक्शन देन बंद करू लागत भडा। वा, वा। जनज वच रे, करतानी सतनाम सांभळतानी, आबेतानी सांभळे, आबेतानी प्रतिसाद किदे, एर बदल सारी बामणी तांडेवाळे कोटी कोटी धन्यवाद। पंचक्रोशी माईती यावेळेस श्रोतेजन मंडळ, भजनी मंडळ, इंदूर सभा कोटी कोटी धन्यवाद करतानी, दी शब्द श्रद्धांजलि हमारे सवाईराम गोविंद राठोड इंदुरे चरणे पर दी शब्द पुष्पांजलि अर्पण करतानी येथच कार्यक्रम पूर्ण विराम। पेली तोरी पीर पाप तोले सेवा। वीराचे।